पूजन विधि के बारे सी स्वर्गारोहण परब मई महीना के 29 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 24 वचन संख्या 46 से 53। और यीशु उमन के कहलाई, इसने है लिखला है कि ख्रीस्त दुख उठाबाई, तीसरा दिन मोराल मन में से जी उठबाई, और ओकर नाव से जेरूसलम से शुरू कर के सब जाइत के पाप क्षमा लगिन पछतावा के उपदेश देवल जाई। तोहरे ये बात मन के गवाह है का। देखा मोर आबा जे बरकैत के करार कैर है मोय के तोहर ठिन भेजबो सेकर लगी। तोहरे मन जब तक ऊपरे के शक्ति से भैर नहीं जाबा तब तक यह शहर में हले रहबा। ताले यीशु वो मन के बेथानिया तक ले गलाई और वो अपन हाथ उठाई के वो मन के आशीष दिलाई। आशीष देते देते वो मन से ओलोत हो गलाई और स्वर्ग में उठाई लेवल गलाई। वो मन उकर आराधना कर लाई और रिझे रिझे जेरूसलम घुर लाई और वो मन मंदिर में सब कन रही के ईश्वर के बड़ाई करत रहाई। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के जाओ भी जी उठा यीशु स्वर्ग में चढ़ाएं और शारीरिक रूप से इस दुनिया में न खाएं, ताऊ भी कलीसिया उकर नाम से शुभ मनवा मन के पाप क्षमा लगिन पछतावा के उपदेश और उकर सुसमाचार के साक्षी दे के जीवित प्रभु के एकान हो हाजिर करेल। छुटकर रूप में कहबो होले स्वर्ग में चढ़ल यीशु के हमर जीवन के साक्षी द्वारा दुनिया में हाजिर करे। स्वर्ग में चढ़ल यीशु के हमर जीवन के साक्षी द्वारा दुनिया में हाजिर करे। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ और पहला पाठ के अनुसार जी उठाल यीशु 40 दिन तक चेला मन के दर्शन देते रहलाई और ओकर पाछे एक दिन वो मन से ओलोत हो गलाई और स्वर्ग में उठाई लेवल गलाई। यही घटना के स्वर्ग रोहण कहल जाए, जेके हमरे आज के पूजन विधि में याद करे। अपन स्वर्गारोहण के पाछे यीशु शारीरिक रूप से ई दुनिया में हाजिर न खाई से कर से आज के सुसमाचार पाठ बतायल कि एखन ओकर चेला मन के काम है के ओके दुई टू प्रकार से ई दुनिया में हाजिर करे। पहला ओकर नाम से जेरूसलम से शुरू करके सोब जाइत के पाप क्षमा लगिन मान परिवर्तन के उपदेश देवे द्वारा वचन संख्या 47 कहल, और नंबर 2 पवित्र आत्मा के शक्ति से भरपूर होई के ओकर अंतिम आगमन तक ओकर नाम के गवाही चाहे साक्षी देवे द्वारा वचन संख्या 48 कहल अध्याय 24। स्वर्ग में उठाई लेवल यीशु जाय के आगे हमरे के ओकर नाम से सब जाइत के पाप क्षमा लगिन मन फिराव के उपदेश देवे के भार सौंप दे हैं। वो शारीरिक रूप में एखन ये दुनिया में हाजिर ना खाएं से कर से मान फिराव, जीवन सुधार, व्यक्तिगत और सामाजिक परिवर्तन और उन्नति के काम द्वारा हमरे के ओके हमार दुनिया के माझे हाजिर करे आहे। सुख जाइत यानी गोटा दुनिया के यही संदेश के सुनाए का है। जी उठाल यीशु के शक्ति से और पवित्र आत्मा के प्रभाव से मानवा मन के दिल बदले पारेल और समाज में बुराई के सुधार होए पारेल। वोकर सिखाल और देखाल डहर में चल के हमरे के ओकर अंतिम आगमन तक वोकर देवाल मिशन के खुशी रिजय करते रहे चाहिए। अध्याय 24 वचन संख्या 52 के अनुसार और वोकर मिशन ये है कि मान फिराव, दिल परिवर्तन, जीवन और समाज सुधार और हमार माझे शांति, मेल मिलाप, समझौता और तकलीफ में पड़ा आदमी मान विशेष करके बेमरिया मान के सेवा। यीशु के स्वर्गारोहण परब हमरे के अपन नजीर के स्वर्ग और धरती दुयो ऊपर लगाए लगे न्योता देवेल। स्वर्ग हमार लगे एक आसरा के चिन्ह है के कारण कि जहां यीशु आए वहां एक दिन हमरे हम पहुंचे के आसरा में आई और धरती हमार लगिन जी उठाल यीशु लगिन साक्षी देवे के जगह है के ये दुयो के बीच संबंध है। अगर हमरे ये दुनिया में यीशु के देवाल मिशन काम में विश्वस्त रही के ईमानदार रही के ओकर नाम के साक्षी देते रहा होले ओकर लेखे स्वर्ग सुख के पुरस्कार पावा, कारण कि यीशु के स्वर्गारोहण दिन ओके आबा ईश्वर महिमा के पुरस्कार देला। ये लगिन कि वो आबा ईश्वर के सौंपाल मिशन काम के पूरा ईमानदारी से पूरा कर लाइन, क्रूस के मरण तक के पूरा कर लाइन। से कर से आबा ईश्वर के स्वर्ग और दुनिया के महाप्रभु बना लाइन और के अपन बराबर अधिकार दिलाइन। एखन यीशु के स्वर्गारोहण से लेके ओकर अंतिम आगमन तक ओकर नाम के गवाही यानी साक्षी देवे कलीसिया के यानी हमार काम चाहे हमार मिशन है के अगर हमरे पुख्ता विश्वास करा थी कि यीशु के सुसमाचार में मानवा मन के जीवन और मानवा समाज के बदलाव के चाहे पाप, बुराई, बीमार सेमार, अन्याय, अत्याचार से छुटकारा पावे के शक्ति और मंजी शक्ति एक मंजी के रूप में आहे होले उके घरे नहीं रखे चाहिए। और एक बार कहा थो, अगर हमरे पुख्ता विश्वास करा थी कि यीशु के सुसमाचार में मानवा मन के जीवन और मानवा समाज के बदलाव के और पाप, बुराई, बीमार सेमार, अन्याय, अत्याचार से छुटकारा पावे के शक्ति एक मंजी के रूप में आए होले वो मंजी के वो बिहान के घरे नहीं रखे चाहिए, मगर अपन दिल में, अपन छुआ मन के दिल में और समाज में बुने के काम करे चाहिए और ये काम के कहियो नहीं छोड़े चाहिए। छोड़ देले दुनिया के आदमी मन सोचबाई कि यीशु के सुसमाचार में कोनो शक्ति ना के, कोनो ताकत ना के और जे कोनो ई क्रिस्तान मन काहेन वो सब बकवासी गोईठे के। हमरे जानिल की यीशु के सुसमाचार में जीवन परिवर्तन और समाज परिवर्तन के महाशक्ति है। इकर पहला और मुख्य कारण है कि यीशु के जीव उठान के पाछे चेला मन के जीवन में और पहला क्रिस्तान मन के समुदाय में होवाल परिवर्तन। अगर यीशु जीव नहीं उठताई वाले चेला मन वो के बुलाई देताई और मछली मारे के पुरना धंधा बटे घुरताई, यहूदी अगुआ मन और परजैत के मुखिया मन से मार खाए चाहे माइल मरल जाए के डर से वोकर सुसमाचार प्रचार करे नहीं जाता है। जी उठान के चलते वो मन में उतना बगरा परिवर्तन होला कि वो मन कोडरा के मार जेहल सजाई और मोरे कौन तैयार रहाए। अगर हमरे आज ख्रिस्त विश्वासी है कि होले चेला मन के मन फिराव के चलते, मान फिराव के चलते वो मन नी डर सुसमाचार प्रचार कर लाए और ओकर चलते धर्म हमार बटे अलग मिशनरी मन के द्वारा हमरे देखे पारिल कि हमार छोटनागपुर अंचल में आदिवासी समाज के भीतरे ख्रिस्तीय धर्म आवे के चलते का परिवर्तन होला और होवा थे। अनेक जगह में सरकार के पहुंचे के आगे मिशनरी मान ये छोटनागपुर में स्कूल और दवा खाना और स्वास्थ्य केंद्र के खोललाइन का लगी। यीशु के सुसमाचार में आदमी मन के बीमार सेमार दुख तकलीफ अज्ञानता पिछड़ाई के बंधन में पड़ल आदमी मन के मुक्ति देवे के मिशन काम के आगे बढ़ाए के आदेश है। दूसरा बात, सुसमाचार से प्रेरणा पाई के मिशनरी मान आदिवासी समाज के संस्कृति में जे बेस है वो के बढ़ाए और ओके रक्षा करे और जे खराब है से के सुधराए के मिशन के करेक लगलाई खान का परिवर्तन होइए से के हमरे मन देखे पराती। ये यीशु के स्वर्गारोहण बेरा देवाल उपदेश के फल है के और ये परिवर्तन के आगे बढ़ाए चाहिए। जब जब हमरे हमार खराब चाल से दूसरा मन के खराब नमूना देविल तब तब हमरे यीशु के नाम के गवाही नहीं देवे पारिल। एकर चलते दुनिया के आदमी मन सोचेन कि यीशु हमार टीन से सब दिन लगिन चाहे जहां और ये खान वो न खाएं। वो मन सोचेक लगिन कि ये क्रिस्तान मन के धर्म गोटे विदेशी धर्म है के और वो मन के पूजा पाठ अंधविश्वास है के का हमार चाल व्यवहार और नमूना दूसरा धर्म मनाइया आदि मन के मन में ये रकम के सोच और संदेह के कारण बनेल की का हमरे सोचिल की अगर हमार माझे विश्वास के जोश नाखे और फूट फाट लड़ाई झगड़ा अनमेल हिसिंगा पटंगा जोर शोर से काम कर थे होले यीशु के नाम के गवाही देवे के बदली ओकर बदनाम करा थी, ओकर नाम के बदनाम करा थी। हाँ कि नहीं? आज के पाठ यहो बताइल कि प्रभु यीशु स्वर्ग जाए बेरा अपन हाथ उठाई के चेला मन के आशीष दिलाए। आज तक वो कलीसिया ऊपरे अपन आशीष के हाथ बढ़ाते रहे। जका से कलीसिया ओकर मिशन काम के ईमानदारी से पूरा करे पारी। पाछे आज देवल पाठ बतायल कि चेला मन ओकर आराधना करलाई और खुशी नीचे जेरूसलम घुरलाई, जहां वो मन आबा के करार पूरा होवे तक यानी पवित्र आत्मा के आगमन तक ओकर लगिन पठरालाई। ओहेनियर हमरे के हम पवित्र आत्मा के शक्ति से यीशु के नाम के गवाही नी डर होई के देवे चाहिए। जे लेके यीशु के स्वर्ग में उठाई लेवल पाचे चेला मन ओकर आराधना करलाई और मंदिर जाए के ईश्वर के बड़ाई करलाई। अध्याय 24 वचन संख्या 52 से 53 में लिखा है। वहनियर एखन हो कलीसिया रिजे रिजे पूजन विधि विशेष करके एतवार गिरजा के द्वारा यीशु के उपस्थिति के अनुभव करेल और उके अपन सेवा काम द्वारा शुभ मन के प्रकट करेल। अगर हमर में पूजा पाठ के शक्ति न के बोले सेवा काम करे के रहो शक्ति लोप होते जाई। सेकर से हमरे अपन दिल जांच करके देखा एतवार गिरजा में बराबर भाग लेगिल की नी लेगिल होले यीशु के मिशन काम के जोश घटते जाई। अनंत जीवन में आसरा करे के से का फायदा है, कारण कि यीशु के स्वर्गारोहण परब हमार लगिन अनंत जीवन के आसरा देवेला और आसरा के बढ़ाएला। अनंत जीवन में आसरा करे से का फायदा है? इकर से ना खाली स्वर्ग के अनंत सुख चाहिए अनंत काल तक पावे के फायदा है, मगर ये दुनिया के जीवन के सबसे बढ़िया से जिए के हो। जेनियर एक खिलाड़ी पहला पुरस्कार पावे लगिन खूब कसरत करेल, ओहे नियर स्वर्ग के पुरस्कार पावे लगिन ये दुनिया के दुख कष्ट गोटे कसरत है के। और जेनियर खिलाड़ी मन पहला पुरस्कार आसरा मान में रह के कठिन मेहनत और अभ्यास करें, वह नियर स्वर्ग के पुरस्कार के आसरा बढ़िया क्रिस्टियन जीवन जियक लगिन उत्साहित करे। ये आसरा हमरे के ये दुनिया के चीज वस्तु धंधा और कारोबार ऊपर पूरा पूरी भरोसा नी करे मदद करेल, कारण कि ये दुनिया और ओकर शुभ संपत्ति दुई दुनियारी अस्थायी है के स्थायी ना लगे। स्वर्गारोहण परब हमार लगिन बड़ा महान आसरा भरोसा के परब है के। यीशु एखन आबा के दहिना बटे माने उकरे लेके यीशु के रहो बराबर महिमा और अधिकार आहे आबा के बराबर। एक दिन हमरे हो ओकर चेला मन वहे टीम पहुंचा जहां यीशु आए। संत जोहन के सुसमाचार में हमरे पढ़िल यीशु हमार आगे हमार लगे ठाव तैयार करे जा है। अध्याय 14 वचन संख्या 2 वो हमरे के आश्वासन दे के कहें मोय एक दिन घुरबो और तोहरे के अपन टीम ले जाबो, जकर से जहां मोय आहो तहां तोहरे हो रहबा। जोहन के सुसमाचार अध्याय 14 वचन संख्या 3। ये आसरा दुनिया के झंझट और अशांति के बीच हमरे के दिलासा देवे, विशेष करके जब हमरे हताश में डूबल रहे। बे आसरा के जीवन जिए हमार लगे बहुत खतरा के बात है के दुनिया के दुख विपैत झमेला कठिन कठिन समस्या और अशांति बेरा हमरे की आशा संभ्राई के रखे। संत पौलुस जेले के कई हैं हमरे के पक्का विश्वास करे चाहिए कि जे बड़ाई हमरे के ये दुनिया के झंझट सिराल पाछे मिली उकर तुलना में ये जीवन के दुख कोनो ना लगे। रोमी अध्याय 8 वचन संख्या 18। आधुनिक युग सिखायल की ईश्वर ऊपर आसरा भरोसा छोड़ के खूब बगरा पैसा धन संपत्ति सामाजिक स्थान मान अधिकार काम धंधा में सफलता ऊपर पूरा आसरा करके चले के असल सुख शांति के रास्ता है के। और एक बार कहता हूं एखन के दुनिया हमरे के बतायल की बगरा पैसा धन संपत्ति सामाजिक स्थान मान अधिकार काम धंधा में सफलता ऊपर पूरा आसरा करके चले के असल सुख शांति के रास्ता है के। जब अनेक आदमी मान ये सब चीज के अपन सोच अपन सपना चाहे कल्पना अनुसार नहीं पावे और एकदम बगरा पैसा धन कमाल फाचे हो असल सुख शांति नहीं पावे, तब कहाँ जाबाई? तब वो मान के आसरा टूट जाए। जे चीज ऊपर पूरा भरोसा कर रहा है वो चीज मन के अशांति और मरण से नहीं बचाए, तब जीवन बेमतलबी और बेकार बेकार बनेल। अगर सोब आसरा टूटल पाछे अंतिम आसरा कोनो ना के होले काके धरबा। जब एक जन आदमी भराल नदी में डूबे जाते होले एक कोठो सुकल ढिंगुर हाँ धरेक नहीं पावाते होले काके धर के बच्ची चाहे जी। प्रभु है कहीं वो डिंगोर जेके सक्कत से धैर्य के हमरे जिये परे। यह विषय के हमरे गोटे सुंदर गीत में, सुंदर और भक्ति भरल गीत में गावेल, तोर बिना प्रभु जीवन डहर सुनसान लगेला, आगे पाछे देखो ना क्यों नहीं दिसे ना, मोके डर लगेला, तोरे ऊपरे भरोसा करो ना, तोर संगे जीवन के डहर हिठे खोजो ना। कहाँ तक? जहाँ यीशु, प्रभु यीशु स्वर्ग चढ़ के आबा ईश्वर के महिमा में आहाई, वहां पहुंचे तक स्वर्ग में उठाल प्रभु यीशु रौरे मन के यह मंगलमय आसरा भरोसा पूरा करो। स्वर्ग में उठाल प्रभु रौरे मन के यह मंगलमय आसरा भरोसा पूरा करो। बिनती, हे जीवित प्रभु यीशु, ऐसा कृपा देव कि हमरे ई दुनिया में रौरे के सुसमाचार के गवाही देवेक में ईमानदार रही के आखिरी में रौरे जहां ही वहां एक दिन पहुंचे पर, कारण रौरे के राज, रौरे के शक्ति और रौरे के महिमा अनंत काल तक बनले रहे। आमेन, हालेलुया।